लोगवा काहे खातिर डाकू बेईमान बनल बा। लोगवा काहे खातिर डाकू बेईमान बनल बा। जबकि देहिया 4 दिन के मेहमान बनल बा। जबकि देहिया 4 दिन के मेहमान बनल बा। कतनो करबा लख कमाई संग में कौड़ी नाही जाई। कतनो करबा लख कमाई संग में कौड़ी नाही जाई। ताके जाए खातिर बस के विमान बनल बा। ताके जाए खातिर बस के विमान बनल बा। जबकि देहिया 4 दिन के मेहमान बनल बा। जबकि देहिया 4 दिन के मेहमान बनल बा। संग में कोठा महल टारी संग में नारी केहू ना जाई। संग में कोठा महल टारी संग में नारी केहू ना जाई। अंत में सूते खातिर साके शमशान बनल बा। अंत में सूते खातिर ताके शमशान बनल बा। जबकि देहिया 4 दिन के मेहमान बनल बा। जबकि देहिया 4 दिन के मेहमान बनल बा। लोगवा काहे खातिर डाकू बेईमान बनल बा। लोगवा काहे खातिर डाकू बेईमान बनल बा। जबकि देहिया 4 दिन के मेहमान बनल बा। जबकि देहिया 4 दिन के मेहमान बनल बा।